दोनों झगड़ा कर दिलथिन हन। कहलखिन ना शंकर भगवान जी से पार्वती जी कम हथिन, दोनों तो ऐसने हथिन। कहलखिन कि कुछ कोई बातें लगी, बातें बाती में हो गए हन। तो वो रूस के एकदम चलल जालथिन, अपना ताव भाव देख के हलथिन ना, आ गणेश जी के हाथ धर लथिन, तिरियते लेके चल जा रहा थी। शंकर जी कहलथिन कि ना मानबू जी, तक ना जी ना मानबो, तकि अब कौन उपाय करी, सीधम ई रूप में जाइत हथिन अपन नई हर, तो हमरा उनकर माता पिता का कहतथिन। तो कहलखिन कि चल ही भेष उस बदल लिया है, और पहले सिंगार पटार साबुन सोडा के दुकान दे देवे, तो वही में बुला लेवे कैसों मना अथी करके। तो जैते जैते वह दुकान में पर खड़ी हो गलथिन, आ वही रोडवा से गुजरी हलथिन, तो रोडवे पर खड़ी हो गलथिन, उनकर दुकानवा रोडवे पर हाले। तो कहलखिन कि सुना सुना 4 बजे 5 बजे तो क्या बा, तो का कही था, तो कि कहाँ जाई था पार्वती जी, तो कि नई हर रख दो बाबू, नई हर तो कि रूप में, तो कि हाँ, तो कि सुना ना जरी स्नान उस्नान कर, साबुन शैम्पू रखल हवा, साबुन शैम्पू रखल हवा, तो कि अच्छा बजट के बात मान लिये, नहा लिये। फिर नहा उहा लेलन, वही कपड़ा पहन लेलन, वैसे ही चल गलन बिना सिंगार पटार के। वहाँ से बढ़लन, फिर सिंगार के दुकान खोल हलन, खोले कहलते तो कि सुना पार्वती जी, तो कि बोला ना, तो कि कहाँ जाए था, कि नई हर, तो कि रूप में, तो कि हाँ ऐठ ऐठ के बोला हलथिन कि हाँ जी कहला कल चाहवा तोरा, तो कि तनी सिंगार कर लो, तो कि ना हम ऐसे जम, तो कि ना बात मानवा। तो बहू कहलथिन कि अच्छा भाई बजट की बात मानना भी चाहिए, अब कह दिलथिन तो कर ले, सिंगार कर लेलथिन। फिर तो साड़ी है थोड़ा पुरान घर, कहलखिन कि तो साड़ी पहनना जरूरी है। फिर बजाज बन गलथिन कुछ दूर जाके, तो कहलथिन कि सुना सुना पार्वती जी, वो अपना 4 रूप बदलन आ 4 आइटम में। कहलन कि कहाँ जाई था, तो कि नई हर का करे, तो कि ना ऐसे जाइत हो, कोई भेंट जाए तो कैसे पूछो छना कैसे जाइत हो, उसी तरह के। तो कि तो देखो तो एकदम पुराना पुराना साड़ी कपड़ा पहनथिन, माता पिता जी तोहर का कहतथिन से पहन ल साड़ी ल, सब कपड़ा है बदल ल, तो कि ना ठीक है, तो कि ना ना बात मानना, तो कि अच्छा मानना भी चाहिए, सब चीज़ करेंगे। तो वही साड़ी पहन लेन, कपड़ा अपना सब बदल लेन, चेंज कर लेन। फिर अब तो रह गलन भूखे, जब शाम होवी थे, तो जैते जैते तक सोचलन शंकर भगवान कि अब तो ये भूख ही हथिन, दिन भर रुसल रुसल, कुछ खेलथिन पिलथिन तो ना, अब तो उपाय करे पड़ती खाना पीना के, ऐसे कैसे चले थे। तो जैते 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 वो अपना जंगल मिले, तो जंगलवा में एकदम बूढ़ा बन गलथिन, झुलझुल बूढ़ा बन गलथिन, आ बैठ गलथिन। वही रास्ता से पार्वती जी गुजरते हलथिन, तो कहलखिन कि कहाँ जा है बचिया, तो कि कौन है बाबा, तो कि बाबा, तो ताकलन, तो कि आवा आवा आवा, तो कि बोला बाबा, तो कि कहाँ जाए था, तो कि नई हर, तो कि खाना पीना खैल है, तो कि हाँ, तो कि झूठ ना हमरा से बोली है बाबा, अथी बच्ची, तो कि अच्छे बाबा जे ना खैली के बाबा, तो कि तू खैला है बाबा, तो कि हमरा के बना के दे, तो खाना दाना से हमरा तो हाथ गोड़ देखी था, बूढ़ा के शरीर हवा, तो के बनाई, तो कि सब चीज़ रखल हवा, बनावा ना खाना, तो कि दोनों मिल के खा ली है अपना, तो कि अच्छे बाबा हम खाना बना देवो लेकिन खाएबो ना,
तो कि ना बचिया ऐसे ना करा से बनावा के दोनों मिल के खाना खा लेवे के तो अपना जहाँ मन तहाँ जाइया नैहर जाइया ससुरार जा। तो कहलखिन बनैलथिन खानमा बना के कहलखिन कि से त खाना बाबा त कि जे लगाबा ला बाबा त कि आय बाछी हमरा खियाई मुँह तू ना खाई मुँह से तोहू खा त कि ना बाबा हमारा भूख ना हवा त कि ना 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 ऐसे ना करा से बात माना त कि अब तो का करिए बूढ़ा गुजर हथिन तो बात मानना भी जरूरी है। जब जरूरी है तो वही दोनों थाली में लगैलन खाना आ कहलन कि तो बैठा ना बा बेटा त कि अच्छा बाबा बैठा ही हो त कि अज्जे बैठा ना अलगे काची खाएबा से देखो तो बूढ़ा गुजर बाप कौची ही हो से बैठा तो ऐसे वो बैठला ना ऐसे वो बैठला तब कहलखिन ना कि तू खा ना बाबा पहले त कि ना बचिया तू खा ना त कि ना तू खा त कि ना तू खा तो कहलन कि ना तू जबले खाएबा ना जबले हम ना खाएबो तो क्या तेरा बाकी अब तो बूढ़ो बाबा भूखे रह थी से चला भाई हम ही इनकरा मना लिए से हम ही उठाबे तो जैसे ही पार्वती जी ऐसे उठ कैलन तो शंकर भगवान अपना रूप देखा दिलन तो देखा दिलन तब पार्वती जी खाना रख के पूरा हंसे लगलन तो दोनों में खलखला गेलन तो दोनों में हंसा बोला बोचाही हो गेलथिन वही जैसे तो दोनों में मिला मिली हो गेलथिन। माता पार्वती जी शंकर जी ना जाए थे नैहर फिर वजह से कहलथिन तो चल तो दोनों में तो हंसे हंसिया हो गए मने मनैतिया हो गए तो वजह से हाथ चला तो दोनों चल गलन। तो उसी तरह के हे शिव गुरु जो पति पत्नी रहे माता पिता रहे कोई भी परिवार रहे भैया भाभी रहे सबके मिला के रखिए महादेव दया कीजिए प्रभु जी दया कीजिए। प्रेम से बोले शंकर भगवान के हर हर महादेव पूरा घर घर महादेव चारा चावाए साथ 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 कहत निकालागे सुनता निकालागे कहत निकाल सुनता निकालागे चारा चाबाए साथे चारा चाबाए साथे चारा चाबाए साथे मामी करे चारा चा बेटी मंगनाया कौआ के लोगवा मजा का उड़ावे चारा चाबाए साथे चारा चाबाए साथी कोई करे चढ़ता कोई मांगे दाया गौवा के लोगवा मजा का उड़ावे चारा चवाए साथी बस हवाए साथी जाता हवाए साथी डमरुआए साथी। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की जय हर हर महादेव की जय।